मत्तय 1मो अध्यायेमा येसु पवित्र आत्माती पेदा वो कन देखाचा। अन ऊ येसु कन नाम मेले। ओर अजी एक नाम इम्मानुएल करन छ। येसु करन अर्थम कांई कतो, ओर जनेन पापे माती छोड़ायवाळो कन, फरन गासेवाळो करन ओर अर्थम। ओर अजेक नाम इम्मानुएल करन, ओर अर्थम ढाई रेवाळो, साथ रेवाळो कन ओर अर्थम। प्रेमेर भिया बाई, येसुन दल्लेमा लेलतो, तोन पापे माती, रोगे माती, धोके माती, बाकी माती, कष्टा माती, वेला माती, भूतेर हाते माती, नरका माती छोड़ान नित्य जीवन कजको परलोकम दच्च। देव तोन आशीष करे the. God bless you. Amen.